नमस्कार मानसी पंडा रेसिपी को आपण मानक स्वागत। आज मु आपण मानक पई गोटे यूनिक रेसिपी लेके आसी जार ना है आयुर्वेदिक काढ़ा। ए काढ़ा को पीवा पई हमर WHO आ हमर माननीय प्रधानमंत्री भी हमको बार बार कहउचंती ए काढ़ा रेसिपी आपण बनै की पियंतु जहा द्वारा आपणकर इम्यूनिटी पावर स्ट्रांग हबो बा रोग प्रतिरोध शक्ति बढ़ी परिबो जहा द्वारा कि हमर ठंडा काश आ मारात्मक भाइरस भी हमको अटैक कर परिबोनी। तेबे चलंतु आ लेट न करी ए काढ़ा रेसिपी बनैबा स्टार्ट कर नबा। आयुर्वेदिक काढ़ा रेसिपी पाई मु यही सब इंग्रेडिएंट्स नेची। ए सारा इंग्रेडिएंट्स हमर रोसई घरे मिल जाय थाए। सेथि पाई मु एठी छोट खंडे अदा नेची, गोटे तेजपत्र नेची, आ छोट खंडे दालचीनी नेची, 10 रु 12 टा गोलमरीच नेची, 4 रु 5 टा लवंग नेची, 2 टा गुजराती नेची, आ अल्प किछि गुड़ नेची, आ हाफ चमच कला लुण बा बीट लुण नेची, आ तुलसी पत्र किछि नेची। एबे चलंतु हमें नेक्स्ट स्टेप को जिबा। फास्ट आम सब गरम मसला गुजराती आउ लवंग गोलमरीच डालचीन ए सब को पकईकि भल भाव में कुटी नबा। आउ सेथिरे अदा को भी पकई दबा। देखंतु ये सब को भल भाव में कुटी सारलिनी। एबे हमें नेक्स्ट स्टेप को जिबा। गैस को ऑन करी गोटे पैन को गरम कर दबा। देखंतु एठी हमर पैन गरम हे गलानी। पैन ने हमें 2 गिलास पानी दे दबा। आपण आपण को हिसाब रे पानी देबे। पानी रो मात्रा को आपण माने कम बा बेसी करि परिबे। एबे हमें पानी के टिके फुटीवा पई छाड़ दबा। एबे देखंतु पानी हमर फुटी आसलानी। एथिरे हमें फास्ट तुलसी पत्र को पके दबा। तुलसी पत्र को पके के हमें भलो भाबरे 2 मिनिट को फुटेबा। एबे एथिरे हमें तेज पत्र को पके दबा। आ जो कुटी के रखी हमें गोलमरीच डालचीनी और अदा को एथिरे पके दबा। पके ये सब को हमें 5 रु 10 मिनिट भल भाव में फुटिया छाड़ दबा। जे पर्यंत पानी रो क्वांटिटी हमर हाफ हे जाइथिबो से पर्यंत हमें याको फुटेबा। पानी हमर एठी हाफ क्वांटिटी रही गलानी। एबे सेथिरे हमें जो कला लुण बा बीट लुण रखी दिले ताको हमें एथिरे पके दबा। आ गुड़ को भी पके दबा। गुड़ हमें एथि पई यूज करचंती। हे देखंतु हमर एठी गरमा गरम काढ़ा रेसिपी बनी गला। ए काढ़ा रेसिपी को आपण माने गरम ही पियंतु जहा द्वारा कि हमर गला पई बहुत भलो फायदा करथाए। ए काढ़ा रेसिपी रे हमें कोन करबा ना गोटे तुलसी पत्र को गार्निशिंग पई एमती पके दबा। देखंतु यार लुक केते बढ़िया आसिला। ए रेसिपी को आपण माने कम से कम दिन रे गोटे थरा पियंतु जहा द्वारा कि आपण आपणकर इम्यूनिटी पावर को स्ट्रांग करि परिबे। जदि आपण मानको ए रेसिपीटी मोर भल लागिथिबो तेबे मोर वीडियो तळे थिबा लाइक बटन को प्रेस करिवे एवं मोर चैनल को सब्सक्राइब करिया पई भूलिबेनी। थैंक यू।